ले लेते हैं लोग। तो जो लोग कुमारे हैं समझ जाइए। नहीं कुमारे सबका हमरा वाला हाल होगा। अरे बार बार का पूछ लो अक्का का पियावा कोइले बा मुँह देखाई में हमके आ सोना के टिकावा दे ले बा। जानते हैं जी इस गाने का स्केल नहीं दिए थे क्या मुन्ना जी आप? स्केल इस गाने का रील ट्रेंडिंग में चल रहा है। हाँ ये गाना अभी म्यूजिक ट्रेंडिंग में भी चल रहा है और रील्स पे हमारे सारे जो दोस्त जो हमारे संबंधी है जो मुझे चाहते हैं वो रील बना रहे हैं। तो इस स्टेज के माध्यम से भी उनको बहुत बहुत धन्यवाद। आप लोग भी रील बनाइए इस गाने पर और आप सबका भी बहुत सपोर्ट है और आप सबसे निवेदन करेंगे जो लोग ये गाना नहीं देखे हैं अभी मारिए 5 बेर चुम्मा तुरंत आ जाएगा। अरे कि बार बार का पूछ लो काका पियावा कोइले बा अरे मुंह देखाई में हमके आ सोना के टिकावा दे लेबा। आ एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। तनी हाथ उठा के सब लोग मीठी मीठी तालियों के साथ इसमें झूमना है। प्रेशर में नहीं पूरे मस्ती में झूमना है हाथ उठा के। अरे बार बार का पूछ लो काका पियावा कोइले बा मुंह देखाई में हमके सोना के टिकावा दे लेबा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। एक बार दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। कहाँ गई मैडम को बुला दे। डांसर क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ। जिया एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुम्मा ले लेबा। एक बार दू बार तीन बार पांच बार चुम्मा ले। अरे पहले रहनी पातर हम अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में खैनी हो। अरे पहले रहनी पातर हम अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में हम खैनी हो। अरे तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा। बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। धीरे डालो बहुत स्वागत है आपका। धीरे धीरे डालो हो धीरे धीरे डालो बहुत दुखाता जाएगा ना इतना जल है पताता जाएगा जिला इतना जल है। एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुम्मा ले। अरे सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागेले पहले वाला बात नहीं खे छोला पे दूर भागेले। अरे सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागेले पहले वाला बात नहीं खे छोला पे दूर भागेले। तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुम्मा ले लेबा। क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ आप लोग खाली फोटो ही खींच रहे हैं। थोड़ा सा ताली फोटो बाद में लाली लगाई लेनी रुपला सवारी एगो होता के पिछवा से चूक राजा जी एगो होता के पिछवा से चूक राजा जी लगाई दी ओहो लगाई दी चोलिया के हुक राजा जी लगाई दी चोलिया के हुक राजा जी। एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुम्मा ले लेबा। एक बार दू बार तीन बार चार बार पांच बार चुम्मा ले लेबा। क्या बात है। अरे सूट से ज्यादा साड़ी में और हट हम लागेले पहले वाला बात नहीं खे छोला पे दूर भागेले। क्या बात है। सूट से ज्यादा साड़ी में और
हट हम लागिले पहले वाला बात नहीं खे छोला पे दूर भागिले अर्जुन शर्मा हमारा से प्यार खूबे जपैले बा। अच्छा गाना कौन लिखे हैं? ये अर्जुन शर्मा जी का लिखा हुआ है जो सोना के सिकरिया से लेकर के थ्रेसर से भूसा निकल रहा है। एक मिनट भैया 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 एक मिनट, जानते हैं एक बात, हमारा भी गाना लिखते थे करेजवा में लागल गोली तू जब से देखले बारू सनम। क्या बात है। लेकिन एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बार दू बार तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, बार बार का पूछे लो पिया बार पहले बा मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा दे ले बा एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा। अब ए रवि सट जा पांचे बार का चुमा ले ले बा।